एक गिलास पाणी ले आओ ए बेटा। बेरा ना, इतनी गोली ले ली, कालजा न्यू बळी जा सै, ना आराम होंदा। ओ तो राम जी, देख देख के लहू बळी जा सै, देख्या जांदा। ले माँ। बैठक में कौन बैठा सै, इतना जोर जोर तै बोलै सै? कौन आ रहा? जो पराया आदमी आ रहा दिखै सै। ना, इतनी आवाज तो कोनी आया करदी। बैठक में कोनी माँ, गली में कोई बोलदा जागा। बेटी, बैठक भी न्यू गूंजै सै, अपनी तो कोई दो बैठदी। बैठ जा लाडो। हाँ माँ। बेटा, ये अजय तेरी माँ किमे बात करै तेरे तै। बोल माँ, के बात है? तो मांगेगी तो किमे देवेगी? हाँ माँ, तेरे तै के ना है? बेटी, न्यू कहूँ थी, तेरा क्यूकर टाइम पास होगा? गोदी ना हंगली, के भीतां तै बतळावैगी? मैं तो न्यू कहूँ थी, तू दूसरा ब्याह कर ले। माँ, किसी बात करो थाम? उसनै गए नै 6 महीने भी ना होए हैं, अर थाम इब्बे पहला ब्याह की बात करण लागे। ब्याह की बात बेटी, छाती पे पत्थर धर के बोली हूँ मैं, न्यूए ना बोली। तन्नै बेरा गाम में किसे किसे जिक्रे चाल्लै हैं। न्यू बता दे, कुएं पे कोन जागी, अक जोहड़ पे कोन जागी, अक घेर में कोन जागी, कित जाए पार ना पड़ेगी, न्यू बता दे। किस दिन तक घुट घुट के रहेगी इस घर में? बेटी, जिद कहूँ हूँ मैं, ना कह के जमा भी राजी कोन थी, अर नाटिए मत, या भीख मांगू सूं। ना माँ, मेरे तो दूर दूर तक दिमाग में भी ना है या बात। भगवान नै मेरा छोड़्या कोनी, तो इसका मतलब नू थोड़ी ना सै मैं इब आप तै अर अपणा घर तै नाता तोड़ के किते और चली जाऊं। मैं नाते की कद कहूँ बेटी, तेरी सासू नी, तेरी माँ बण के फर्ज निभाऊंगी तेरे, अर बेरी देहली पे आण जाण करूंगी तेरा। माँ, तो मैं इस घर में रह के आपकी सेवा नहीं कर सकती। थारा बेटा चल गया, तो मन्नै भी जाणा पड़ेगा। बेटी, किसी बोलण लाग रही सै? ए बेटा का एक घा कोनी भरया आज ताईं, अर तू जाण की बात करै है। क्यों इस माँ नै जीते जी मारण लाग रही सै? कोन्या दम रह रहा इस माँ में, कोन्या दम रह रहा। अगर भगवान नै मैं सुहागण राखणी होंदी ना, तो मेरा सुहाग ए ना खोसदा। तू चाहे मेरी जान मांग ले माँ, पर मन्नै दूसरे ब्याह की मत कह। बेटी, तेरा भूल का थप्पड़ सही हो। अर क्यां तै कोनी समझती तू? लाडो भरी जवानी है, या न्यूए ना कटै। माँ, मैं तेरे सहारे रह लूंगी, मन्नै कोनी जरूरत। ए, मैं के जिंदगी भर बैठी रहूंगी उरै? वो कह्या करै, एक दिन जो आया वो जावै भी गा। अरे इसी सी चोट लाग जाए तो के बेरा कद फूक लिकड़ जाएगी। क्यां का सहारा रहवेगी तू, न्यू बता दे। के हो गया फिर? मेरा देवर रहा, मेरी दुराणी रही। हाँ, तेरा देवर, तेरी दुराणी, एक के दो, दो घाटा ना होया करै बेटी। ए माँ, मैं नू कोनी कहंदी कि मैं मेरे देवर का पल्ला लूंगी, वो तो मेरा बाळकां बरगा सै। कल नै उनके बाळक हो जांगे, मैं उनके साथ अपणा टाइम पास कर लूंगी। बावली बेटी, देवर के सैं वे, तेरे कोनी, कड़ै तेरे फतूर चढ़ रह्या सै यो। अर देवर के तो देवर के रह सैं, अपणा अपणा ए हो सै। वो कह्या करै, किसे की छोरे तै तो अपणी छोरी ठीक है, खुद की तो, पेट की तो, पेट में तै चाहे डला लिकड़ ज्या, वो भी प्यारा लाग्या करै। वा कहावत कोनी सुणी बेटा तन्नै, घर के दूर पड़ोसी लोवै, वो दिन हो जाएंगे। मान जा तू, या तेरी सासू का इसनै सारा बेरा है, या लिकड़ रही ताती सीळी में को। मैं मेरे देवर का एक बाळक नै गोद ले लूंगी। और मेरे धोरै बहुत कुछ है, मेरे धोरै मेरी माँ रही और थारे बेटे की बहुत सारी याद जो वो मेरे धोरै छोड़ गया, मैं उनके सहारे अपणी जिंदगी काट दूंगी, पर मैं किसे और कै ना जाऊं माँ, मन्नै ना धक्का दे। क्यां तै कोनी तेरै समझ में आ रही? मन्नै 70 होली फूक राखी है, तन्नै मैं न्यूए कोनी कहंदी। मन्नै किमे लागै जिबे तो तन्नै समझाण लाग रही, तोता की तरियां। माँ, चाहे तू मन्नै मार ले, धमका ले, कोनी मानूं मैं। पर मन्नै अपणा आप तै दूर ना करै माँ, मैं कोन जाऊं। जाणा पड़ेगा, अर यो काम तो करणा पड़ेगा, बस। ना माँ, मैं कोनी जाऊं माँ, मैं कोन जाऊं इस घर नै छोड़ के। दूर तो मैं भी कोनी करणा चाहती, मजबूर हूँ मैं भी। के करूँ, भरी जवानी में बहू बैठी, के जीणा मेरा, उस माँ का जीते जी मर जाणा सै। क्यों चला गया तू मन्ने एकली छोड़ के? मन्ने अपणे गैल क्यों ना ले गया? आज मेरे गेली गां भैंस आला काम हो रहा सै। उस खूंटे छोड़ के उस खूंटे बांध देंगे। हे महारानी, जै यू रोणा धोणा पूरा हो गया ना, उठ के काम कर ले। नौकरानी कोनी मैं इस घर की, सारा दिन लागी रहूं जो। बेबे, तेरे ते किसने कही काम की? तू मत कर, मैं कर लूंगी। अच्छा, मेरे ते किसने कही है? अगर तू नू टेसुए बाही गई, तो काम के तेरी माँ का लोग करेगा कने? हैं? और नू बता दे, एक ने तो खाई गई, इब किसका नंबर लगाओगी? बेबे, इतने कड़वे बोल क्यों बोले? मैंने के कह दिया तेरे ते? मेरे पे के गलती होगी? तू गलती की बात करे है? अरे तू अपने लोग ने खागी और इसते बड्डी गलती के करेगी? बेबे, इसमें मेरी के गलती है? ये सब भगवान ने करया है। और मेरा बस चाले तो मैं अपनी सांस भी उसने दे दूं। के कहे? सांस दे दूं? और तू सांस देण आली कोनी, तू तो सांस लेण आली सै। जबे तो मर गया वो। बेबे, इसी बात ना कही, ये बात मेरे छाती में कुहार पाड़ जाए। तेरा किम्मे कोन लागदा, ये ढोंग करण ना तो रहण दे, नू कर, उठ के ना काम धंधा कर ले, ठीक सै? करूं। करूं सूं। कपड़े पड़े हैं, वो धो लिए पहला। के ज्ञान थारी भाण का? के ज्ञान सै? बस वो इसा छोरा गुजरया, वो तो कती खाणा छोड़ रही। फिर वो कहा करो, डोड भतीजे के रूखां के लागे स्याणा। बहू ने किमे खाया पिया कि नहीं? के खावा पीवा थी, किमे खाया पिया कोनी करया। बस न्यूए दिखी जा सै, बोलूं सूं तो बोल पड़े सै, अर ना तो करया काम अर भीतर गद, करया काम अर भीतर गद। भाई, न्यू तो क्यूकर उम्र पार होगी? कोई ना कोई राह घाट काढणा पड़ेगा। हाँ, इस राह घाट तै बात याद आई। जिक्रा करया था, मखा बेटी, क्यूकर जिंदगी पास होगी तेरा? ए गोदी ना आंगली, क्यूकर दिन कटेंगे, न्यू बता दे। बोले माँ, थारे सारे दिन काट ल्यूंगी, मन्ने ब्याह की मत कह दिए। एक बार फेर समझा के देख ले, जे मान जा तो किमे थोड़ी बहुत। न्यू तो साबुत उम्र पार होवे कोनी। स्याणी न्यू कहा करें, जिंदगी तो बहुत बड़ा पहाड़ समान हो है। अर एकली तो क्यूकर कटे? मन्ने नहीं बेरा इस बात का। अर समझा ली मन्ने, बड़ी प्यार तै समझाई, कोनी समझ में आंदी उसका। जे तू कहे, मैं बात छेड़ के देख ल्यूं एक बार। छेड़ ल्यो, थारी बहू थोड़ी ना है, बेटी है, बेटी मान ली थी उसे दिन तै। के करां, ना मानना तो। बेटी तो सै, अर हमने तो बेटी तै भी बढ़ के सै। जब बाप न्यू तो क्यूकर कह देंगे? कह दिए। स्याणी। हाँ। तू ठीक है। इब आपने सासू ससुरे की बजाय माँ बाप बन के कुछ ना कुछ सोचना पड़ेगा। ठीक हो जाणा। बस एक मिनट भी दूर हो जाऊं सूं उसतै, तो न्यू हो जाए सै घर कानी भाज ले, किते पड़ोस में चली जाऊं, खड़ी का भी जी कोन लागे, दिमाग में वाए बात घूमी जा सै। के बेरा किमे खाया सै के ना, के बेरा नहाई धोई सै के ना। कहंदी भी कम पड़ी छुटै, बेटा नहा धो ले। फिरदी न्यू कहेगी, माँ, ले गया सब किमे मेरा, क्यां खातर कहवै तू या बात मन्ने? और उसका आगे तो रो भी नहीं सकती मैं। भीतर में इसी झाल उठे, कित तै ल्याऊं बेटे ने काढ के। किसे के बेटे ना मारियो, चाहे दुश्मन मारियो, उसके भी ना जाइयो। हौसला रख। क्यां का सहारा हौसला रखूं? डाला बरगी बहू ने छोड़ गया, नू लहराई जा सै आंगण में, देखी कोनी जांदी। भीतर फटे यो, कोनी डटदा। स्याणी, मैं समझूं सारी बातां ने, पर किते न किते हमने भी समाई करनी पड़ेगी। के खाया बेचारी ने? कै दिन की जिंदगी थी, के खेले खाया उसने, सबकी बर्बाद करके। न्यू जिंदगी ढीली नहीं छोड़ा करते। जीवन सै, सुख दुख इस धरती पे सै, अर मिलजुल के काटने पड़े ही। तो एक बार फेर बात छेड़ के देख ले, किमे बात बन जा तो बहुत अच्छा रहेगा। भगवान का कोसा बुरा कर दिया, इसा तो हमने पाप भी ना कर रखा था, जो या सजा म्हारे ती दे दे, म्हारी बहू ती क्यों देई? ऊपरले के घर भी न्याय कोनी। दुनिया की बहू सिंगरदी दिखे, गालां में पाणी ल्यावे। आज मेरी बेटी हाथ मौसी बैठी है, वा भी आज सिंगर डोर की पाणी ल्यांदी, अच्छी लगदी गाल में। फिर सुहाई तो कोनी। स्याणी, न्याय तो परमात्मा का ही सै। ना कोई। ठीक। यो तो आड़े आके म्हारा मोह माया का खेल बसा रखा सै। ठीक सै, संभालूं मैं तो बहू ने। अर एक बार है ना घेर कानी, म्हारे चक्कर में डांगर खड़े होंगे, पाणी पियाइए, नीर आइए उनने। ठीक सै। कोनी हिम्मत रह रही, टूटे पड़े मेरे तो गोडे। खांदी हो तो देखे, खुआ दिए। अरे, पाणी का गिलास ले। रसोई कानी तै नहीं आया है? लिया यार, जा तू जिद्दी ना ला कर मेरे में। ठीक सै, पाणी तो ले आऊंगी मैं। नू बता, तेरे पे मैं सामान मंगवाई थी, ले आया के? यार, भूल गया तो मैं, ध्यान नहीं तो उधर। भूल गया? तेरी वो भाभी रांड तने इब कह दे सामान की, तू फट देणी जागा और मिनटां तै पहला सामान आओगा घर ने। यार, तू उसके पाछे क्यों पड़ी रहा करे? मैं उसके पाछे पड़ रही हूँ, अक वा मेरे पाछे पड़ रही है, कोई बतावेगा मने? अरे वा दुखिया लुगाई, जै उसका तू सहारा नहीं बन सकदी, तो उसने घणे दुख ना देवे, रहम खा ले किमे। अच्छा, पाणी तो यूं आड़े मरे सै ना, दाल में किमे ना किमे काला सै। अरे के काला है? तेरे दिमाग में खराबी हो रही है के? के बोलण लाग रही तू? मैं बोलण लाग रही सूं, अगर तेरा लुगाई बनानी है तो उसके धोरै जांदा क्यों नहीं? तेरे दिमाग में खराबी है के? के बोलण लाग रही तू उसके बारे में? मेरी माँ बरगी है वा। और तू म्हारे रिश्ते में ये माँ बरगी कोनी वा, ये झूठे ढोंग दिखाणे बंद कर दे। जो सच्चाई है ना, वा बोलूं हूँ मैं। मैं न्यू कहूँ, जबान ने बंद राख। आज तो ये बोल दिया, आज पाछे ना बोल दिए ये बात है। जो सच्चाई है ना, वा कड़वी लाग्या ही करे सै, जुकर तन्ने लागी है, लागी ना मेरे से। अरे इतना पवित्र रिश्ता, अर तन्ने नू बदनाम कर दिया लुगाई, शर्म आनी चाहिए तन्ने। अरे शर्म तो तन्ने आनी चाहिए, जो खुद की लुगाई होंदे होए दूसरी का नजर डालने लाग रहा। नू करे, मेरी आंख्यां दूर चली जा, ना तो आज मेरा हाथां तै वो काम हो जाएगा जो तन्ने सोची नहीं होगी। यो तो काम एक ना एक दिन होना सै, और मैं भी देखूंगी लुगाई आले फर्ज वा निभा देगी के, दे देगी के ठीकरे टाइम पे। अरे शर्म कर ले लुगाई, इस लुगाई ने जीना हराम कर दिया भाई। अरे सीता बरगी भाभी के बारे में के के बोलण लाग रही, शर्म आनी चाहिए लुगाई। ए पाणी ले, तेरे देवर आ रहा सै। और भाई, खेत बाड़ी की सुना। बढ़िया है मामा, सुथरी लाग रही है, बाकी मन्ने तो कई दिन हो गए खेत में जाए। अच्छा। भाई, देखे, के चढ़ गया? इतने न्यू बेरा सै। अरे बेरा ना कित तक कीड़ी काड़ी चढ़ गई, के हो गया? तेरे बाबू भी आ रहा था, एक गिलास और लिया दी। कोई बात। चाय और बना ले। ना, चाह ना बनाई भाभी। क्या तो ठंडा वो बेटा? ना, आन जाने वो गंडा का जूस पी आया और पेट में उए हो रही है। गंडा का जूस तै के बेटा तेरा पेट फूटे सै? जो खा खाली उतरे घेटी र बन गया माटी। किसा न्यू है? मामी, खाली पेट था और वो पी लिया। फिर कोई बात नहीं बेटा, रोटी बना देगी तेरी भाभी। बेटा, चाह तो पियो कोनी, रोटी सब्जी बना दे, खा लेगा। ठीक है माँ। तू एक काम कर, हाँ। छोरे ने रोटी रोटी खुआ दे, हाँ। मैं इतना एक बार बाहर गेड़ा मार आऊं। क्यों बाहर ना मोर लाग रही सै, तेरे तो बाहर बाजण की लागी रह सै। बेरा नी के तालुए तलै आग बली जा सै। मामा। तेरे भी दिमाग में निरी माटी भरी सै, समझ में नहीं आओ कोई भी बात। कौन अरे घेर में जाना सै वो। जा आ, फिर मन्ने के पूछे सै, पीसे सै जरड़ी। बेरा ना छोरा के चल्या गया, छोरा के गेला दिमाग भी चल्या गया। एक बात तो सै मामी, के रे? मेरा मामा ही मेरी बात कोनी सुनता, है ना? सुणन तो भाई, इसने किसी की बात कोनी सुना, बस अपनी मगन में रह सही भी हो। हाँ, बेरा मन्ने अनीता ने काबू कर लिया। सब्जी में के बनाऊं? हाँ रे, के खाओगा? किमे बना ले भाभी, मैं तो वही खा लूंगा। ले, चाहे लाल मिर्च है, चटनी दे दी। हाँ, बहुत बढ़िया काम। राजी छोटा सा था ना, जी राजी होके खा लिया करदा। दे दी किमे। हाँ। दाल बना लूं? बना ले। भाभी, चटनी रगड़ ले और उसमें गेर लिए लहसुन है। और उसने फिर छोक लिए। और उसमें घी गेर लिए। इसका छोटा था टिंडी वाला घी याद आ उसे बेटा, इब नू कह दे इनको भैंस लाट रही है हमारी। हाँ। टिंडी वाला कोनी इनको। तो मामी इतना तो पड़्या होगा। पहले मामी कोन रह रही तू, बदल गई। ये बात करे तेरे गार्डन जाऊंगा। और तेरा तो वाए बात सै भाई, मूड मजाक करण का, मेरा मूड मजाक करण का कोनी। तने बेरा सै ना, ओड ओड जिसके माँ के बेटे चले जाओ, कड़े उन मजाक भावै सै। मामी, किसी बात कर रहे हैं, जिसके जितने दिन लिख रखे थे, वो काट गया। ना रे, मैं चली जांदी, भगवान ने के बता, मैं बड़ पीपल लगाऊंगी। एक बात बता मामी, तेरी तो साल 100 लिख राखी उम्र। अरे भाई, के बोलण लाग रह्या सै रे तै? सही। घिसड़ घिसड़ मरूंगी, वो कहा करे, मेरी लकड़ियां में तो गया बेटा। ना मामी, इसी ना टेंशन ना लिया कर तू। ठीक सै, अर वही बात सै, चार दिन की जिंदगी सै, हाँ। सुख तै काट ल्यो, हांसी मजाक करके। लोगां नै भी नी बेरा पाटै, भाई इसका भीतरला में गम सै के है। भाई घणा छुपावां सां, फिर भी कोन छुपाया रहंदा। के करूं, तेरी माँ न्यूए तो बैठ गई, भतीजे की उसमें ही तो। तो मैं तो मेरी माँ नै भी कहा करूँ हूँ, माँ क्यों टेंशन ले रही है? भाई मुंह कै लागदा था, के करवा भी। जाया करदा जिब वो जाया करदा, हारी में न बीमारी में न राजी में न खुशी में। हाँ मामी, या बात तो ठीक है। भाई का घणा ही लाड था मेरी माँ गेल्या भी। सदा नू राख्या करदी, तेरा भाई आवै है, यो संभाल ल्या, तेरा भाई आवै है, यो संभाल ल्या। खाण पीण की मौज राख्या करदी मेरी माँ भी उस खातर। फिर तकदीर नै कुछ और ही मंजूर था मामी। भाई, या सारी तकदीर म्हारे लिख दी के बेरा कोनी। यो देश के पाणी का भर गया था रे। अरे घणे कीड़े मकोड़े थे, उननै ले जाए, अक मेरा ही बेटा पाया उननै। मामी, हर दिन कोई ना कोई अपणा लाल गवावै है। तू एकली थोड़ी है जिसका बेटा मरया है। बाहर भी तो लिकड़ के देख मामी, अर अखबारां में देख, कितनी मौत की खबर आवै है, उनके बारे में तो सोच। ना रे भाई, न्यू कहा कर, किसे के भाई मरो ना, अर किसे के बेटे मरो ना, किसे के जमाई मरो ना रे। अच्छा, तू नहीं उदास तो हो ना, मन्नै जुकाम की गोली दे दे। भाई, मन्नै तो बेरा कोनी, वो दवाई आला बॉक्स भीतर धरया, जा तेरी भाभी सै, रोटी खा लिए पहले, अर फिर गोली लिए बेटा। ठीक सै, तो मैं गोली लेऊँ। ए, रोटी बन जा, घाल दिए भाई कै। भाभी। अर कह दिए न्यू के मेरी मामी तो न्यू कह एक बार उड़ै गई सै, रोशनी कै। अरे, कौन सी? भाभी है, वो जुकाम की गोली देना है, जुकाम हो रहा है। क्यों? इब तो इसा मौसम भी कोनी, जुकाम हो जाएगा। भाभी, वो आन जाने ना गंडे का जूस पी लिया। उसमें बर्फ खातर मैं नाट्या था, मैं बर्फ ना गेरी, उसने धक्का तै गेर दी, और पाछै वो झूठा करया, पाछै बेरा पाट्या इसमें बर्फ गेर राखी है। फिर वो पीणा पड़्या धक्का तै, और जुकाम हो गया, वो गुदगुदी सी माचै है नाक में। गुदी गुदी सी माचै। हाँ। शुरू तै या बात सुणने हो, नाक में गुदी गुदी माचै, गुदी गुदी माचै है। और घरां सारे ठीक है? हाँ, म्हारे तो सारे ठीक है। आ जाओ, बैठ जाओ ना, क्यों खड़े खड़े बात करो हो? बैठ तो जाऊंगा भाभी, फिर न्यू बता, तेरी वा बेबे थी, उसका ब्याह कर दिया? हाँ, कर दिया देवर। अच्छा, फिर किसके कर्म फोड़े उसने? झोटा सी थी, वा ससुराल आला भी सारी रोटी खा जांदी होगी, है ना? मैं तो एक बार गया था थारे घरां, ये इतने टिक्कड़ धर रही थी और नू खावै थी नू चौड़ी पाट के। है ना? राजा के राज रह जावा, बहुत अच्छा घर में गई है। हाँ, इसे भी के राज है, बता, खड़े बैठण लाग जा तो बैठा कोन जा कुर्सी पर, तो नू बैठ जा कुर्सी साइड में। जिम ज्वाइन कर ली उसने इब। अच्छा? इब वा पतली होगी। अच्छा। के बात, तेरी सलाह थी के उसके गेल ब्याह करने की? नहीं, नहीं भाभी, किसी बात कर रहे हो आप, ऐसा मैं सोच ही नहीं सकता। और फिर उसका बारे में, जा मेरे ऊपर बैठ जा ना, मतलब पिचलिया निकल जा मेरा तो। इतनी भी बुरी ना है वा जितनी तू सोचण लाग रहा है। वा तो बुरी कोनी भाभी, फिर उसका मोटापा बुरा है, हाथी का रहा। देवर, एक बात तो है, तेरी मजाक करण की आदत कोनी गई है ना? थारा दोनुआं का रिश्ता भी अजीब है। तू मेरे धोरै आवै तो उसका जिक्र करै, और मैं जद घरां जाऊं तो वा तेरा जिक्र करै। तेरा के कहेगी? वो काला, वो लंबू, और तै के कह, वो मोटी, हैं? भाभी, कितना सुथरा होया करदा मैं, यो तो बस खेत में काम कर जाने रंग पलटी हो गया मेरा। ओहो, अपणे लासी नै कोई खाटी ना बतावै। अच्छा, मतलब तम कहणा के चाह रहे हो, मैं काला सूं के? न्यू बता दो, मैं काला हूँ। अगर मेरी बेबे मोटी है ना, हाँ। तो तै काला ही है। ओहो, वाह बात सै भाभी, आपका गुड़ नै कौन कड़वा बतावैगा? तेरे लिए बात सै। बात मानना नहीं माननी आ भाभी, टेंशन क्यों ले रही है? तेरे तै तो सीख्या है सब किमे। ओहो, बातां बातां में मैं दवाई देणा भूल गई। हाँ, बातां बातां मैं ही भूल गया मेरा जुकाम। अरे पाणी का ओसरा सै शाम नै। शाम नै? हाँ। कै बजे का बाबू? भाई, 7:44 का पड़ेगा। अर देखे, 16 मिनट का टाइम सै पूरा, ठीक सै? 16 मिनट में? हाँ, कदे तू हरकत कर दे। भाई, जितना टाइम सै उतना दे रख्या सै, उतना सै। ठीक है, वो तो। हाँ, जब तन्नै कहूँ, माड़ा टाइम तै पहले चल्या जाइए। ठीक सै, हाँ। आ जा। बैठ जा, बैठ जा। कड़े भेजूं था, सांझ नै पाणी का ओसरा सै, न्यू कहूं माड़ा टाइम तै पहले चल्या जाइए। एक बात बताऊं, आज तै 6 महीने में बहू मन्नै आज हंसदी देखी है, बस जी राजी हो गया। हंसदी देखी है? कोई बात ना, अच्छी बात सै। अर ऊं भी टाइम सिर बालक के भूल पड़े जाया करे। भूल गई पुराणी बातां नै, इब आगला जीवन देखणा नी उसनै। ठीक, तै सोच रह्या वा बात ना सै। सोमबीर बैठा था, देवर भाभी हंस बतळावैं थे। चलो, किसे बहाने तो हंसी आई उसके चेहरे पे, ना तो जमा ए मुस्कुराहट उड़ रही थी बहू की तो। या तेरी कद सी आवेगी, सारी हाण ओड़ सा मुंह बनाए रहे। के हो गया? बस, हैं? बहू खुश है तो मैं भी खुश हूँ। हाँ, खुश रहा कर। हाँ। सारी हाण बेरा ना क्यां की चिंता लिए रहे। अरे देवर भाभी हंसे थे, ठीक सै, कोई बात ना, हंसते होंगे। हाँ, तो मैं एक बात और कहूँ थी, इतने दिन में मुस्कुराहट तो आ ए गई, अर सोमबीर के साथ इतनी हंसी बोली करी है तो ब्याह भी कर ए देवां। के कहण लाग रही तू? के बात है? ठीक कहूँ हूँ। तेरा दिमाग तो ठीक सै? दिमाग भी ठीक सै अर छोरा कुंवारा सै, के कमी सै छोरे में? अर फिर कोए पिराया थोड़ा ए सै, थारा ए तो भाणजा सै, अपणे भाणजे खातर तो सभी लुभे सै। भाणजा तो सै पर अर मन्नै भी तो देख कदे वा भाण किमे कह दे, मैं तो ना, ना, मन्नै पूरा विश्वास है थारी भाण पे, इसी किमे बात ना कहे। अर उसने के कहा करे, बहू पाओगी घर की घर में, देखी भाली है, कोई दिक्कत थोड़ी ए नी है। भगवान ने या कर दी तो ये दिन देखणा पड़ेगा। ना पी के राजी थे स्याणा। आए माँ, इसी बात क्यां तै करण लाग रही तू? भाई तो चल्या गया, अर भाभी नै पराई करे तू म्हारे तै। ये बताई ना था मैं दम है मेरे, मेरी भाभी नै रोटी मैं खुआ सकूं, नू पराई ना करे। किमे घणा ना बोले सै, चुप रह अड़े। तू रहण दे, छोरे न्यू छो में नहीं आया करते। के रहण द्यूं? जब तेरे तै बता दी, कौन सी बात कित करणी हो है, उड़े करणी अच्छी लाग्या करे। अच्छा। आगी। भाई, देख, बोड़िया की याणी उम्र सै, समझ गया? अर तन्नै बेरा कोड बड़ी जिंदगी पड़ी है उसके आगे, एकली क्यूकर काटेगी? पापा, देखो, अरे तो घर की घर में कौन सी पराई होण लाग रही सै, न्यू बता दे। बेटा, हम तेरे भले की करां सां, वो कह्या करें ना, एक बेटे के दो बहू नहीं खटाया करें, ना तो तेरा लत्ता उड़ा देंदे भाई। वा इस बात नै मानदी कोनी। अर तन्नै बेरा सै छोटनी ती कितनी तेज सै, या को मरेगी न को जीवेगी। अर इब न्यू सै, साल 6 महीने में आ जाएगी घर नै, कोई दिक्कत कोनी, के दूर जा सै या। माँ, बाबू, मेरे तो थारी बात समझ में आ नहीं रही। अर मेरी भाभी नै मैं कित्ते कोन जाण दूं, या लिख लियो। तू भाई उस पाणी के ओसरे का ध्यान रख, आया कित्ते नहीं जाण दूं। मैं बेको, इसके बिचाले मुंह फोड़ना जरूरी था, एकले में बतलाण की बात हो सै। जरूरी समझा लेते। नहीं, के समझा लियो रे? अरे, पाछा उछले रे, फिर इब रह जाएगा। बोला, चणा उछलेगा तो के भाड़ न फोड़ेगा? इसका खातर मैं के ना इसकी जिंदगी खराब करूंगी मैं? दो रोटी चाहिए बस, और किमे ना चाहिए इसने। अच्छा, ठीक सै। बावली बूच। मेरे तो भाण की चिंता सै, वा बेरा ना मानेगी कि ना मानेगी। फोन पे बात कर लिए, कोई दिक्कत ना सै। ठीक फोन पे नहीं, मन्नै जाणा ही पड़ेगा। दिन की बाट देखूं थी। हकिया बस। आज दे, कोई इसका चेहरा पर मुस्कुराहट दिखा है, अर वो आज मैंने देख ली। इतनी खुश हुई स्याणा, बस मैं बता नहीं सकती आपने, बहुत खुश हूँ आज मैं। अरे भाण तै तो मैं बात कर लूंगा, पर एक बार बोड़िया तै जिक्र तो करके देख ले, उसकी राजी भी तो जरूरी सै। मेरी बात ना वा टालै कोनी, मेरी बेटी सै, जो कह दूंगी ना, वा ए बात पक्की सै। चल ठीक सै, देख लिए बात करके, मैं एक बार भाण तै बतला लूं। हाँ, तो मैं करूँ तो बात फिर। हाँ, कर लूं। भाई, जो हम करण लाग रहे सां, बेरा ना वो ठीक भी सै कि ना सै, पर एक बार भाण तै बात करके देखूं, देखा, मान जा। के बनाण लाग रही सै बेटा? माँ, ये टिंडसी पड़ी थी, सोची इनकी सब्जी बना लूं। ठीक करे, हाँ, ये तेरे ससुरा तो घाट ए खाया करे इनने। तो पापा खातर चटनी बना देंगे। अच्छा, तो फिर तन्ने अच्छी लग गई है? नहीं माँ, सोमबीर ने कही थी, बोले टिंडसी बना लियो। हाँ, भूल गई मैं तो, दिमाग ते लिकड़ गई बात है। खाया करा वो टिंडसी। हाँ। मेरा ने भी बेरा आया करदा जी, तो सारी याद थी। अरे भूल भाल गी। अच्छा, एक बात करनी थी बेटा मन्ने तेरे ते। बोल माँ। मजाक तो अच्छे कर ले से सोमबीर, है ना? अर सै भी हंसमुख सा। ठीक कह से माँ, इसा है, हंसा हंसा के पेट में भी दर्द कर दे है। तो बेटी, मजाकिया तो सही है, और फिर वह कहा करे, इस मजाक की खातर आप ढूंढते हांडा थे, तो भगवान ने भेज ए दिया घर ने। तो तेरी के राजी बेटा, जो मैं सोच रही सूं, ठीक सै ना? के माँ, के कहणा चाहो? मैं किमे समझी कोनी। साफ साफ बोल दे, मेरे किमे भी पल्ले ना पड़्या। बेटी, मैं न्यू कहूँ सूं, वो कहा कर, साइड वाला अच्छा मजाकिया हो ना, तो टेम कट ज्या, और अच्छी जिंदगी पास हो ज्या। सोमबीर अच्छा सै ना मजाकिया, अर हंसमुख भी सै। हंसमुख तो सही माँ, या तो मैं कहूँ ही हूँ। तो जिब्बे तो कहूँ सूं लाडो, उसके सेती ब्याह कर ले, जीवन साथी भगवान ने भेज दिया अपने घर में, और इसते बढ़ के आपां ने चाहिए भी के है? माँ, मन्ने आप तै कितनी बार कह ली, मेरा आगे ब्याह का जिक्र मत करो। अर फिर एक बात बताओ, थम बार बार ब्याह का जिक्र करो हो, अर जिस खातर थम कहण लाग रहे हो, उस तै पूछी है? उसकी टेंशन ना ले बेटी, वो काम मेरा सै। ए माँ। वो मेरा भाणजा सै, अर मामे की बात ना कदे भी ना मोड़ सके। बस एक बार तू हाँ कर दे लाडो, मन्ने और किमे ना चाहिए। माँ, मैं फूटे कर्मा की, अर वो कुआरा छोरा, म्हारी जोट ना मिले। जोट तो होया करे, इंसान का हाथ में हो है, भगवान का तो एक बार की हो है। उसने अपना वो खेल रचा लिया, इब हमने करणा सै, के ठीक सै, के गलत सै। बस तेरी राजी बता दे बेटी, वाही मंजूरी है हमने। माँ। मर जरूर जाऊंगी, गति ना होगी। अरे जिंदा जी यो धर्म कमा लेण दे बेटी, कमा लेण दे। माँ, मैं बोझ हूँ के? बेटी कदे बोझ नहीं होया करे, ये तो वा कहा करे, घर क्यां ने बेटी दूबर ना होया करे, पड़ोसियां ने बेटी दूबर होया करे। और वो ही काम है, घर में जवान बालक हो ना बेटा, वो अच्छा ना लाग्या करे। तने बेरा ही कांटे से चुभे है मेरे इस बात की। अरे यो बोझ हल्का तू ही करेगी, और किसी को बस की बात कोनी। माँ, थम एक बार बात तो कर लो सोमबीर तै। हाँ, मैं कर लूंगी। तेरी बता लाडो, तू बता दे। जे थमने मेरे तै सोच ही ली अपना आप तै दूर करण की, तो मैं के कहूँ? दूर ना कर रही, मैं मिलण आ जाऊंगी। तू फोन करेगी, तेरे फोन को गेल पाऊंगी बेटी। रही बात बेटी सोमबीर की, सोमबीर तै बात मैं कर लूंगी। चल ठीक सै, तू छोरे की मनपसंद सब्जी बणा, अर मैं जाऊं सूं, करूँ उसतै बात। ठीक है माँ। ठीक है। ले बता, याड़ै बैठा है, मैं सारा को ढूंढ आई, बेरा नी आड़ै के भूल के जा रहा सै। हाँ। के बात है? किमे नहीं आ गया। घर है अपने? फिर याड़ै पड़ोसियां के क्यों बैठे हा कने? पड़ोसियां के तो घेरा अपना। के खुरे है? अरे किमे नहीं यार, वो माँ अर बाबू बैठे थे, मैं भी चला गया उन धोरै। फिर? भाभी यार रिश्ता करने की कहे सोमबीर के लिए यार। फिर अच्छी बात है, कटेगी रांद बीमारी की। तू सूत भी बोल लिया करे। तो मन्ने इसा गलत के कह दी, ठीक के बोलूं सूं। अरे इतना है ना, मैं बताऊं, याड़ै रहेगी ना, तो जो जमीन का हिस्सा है ना, उसमें आधा हक लेवेगी या, और मैं ना चाहती। अरे शर्मा ले कुछ, इस घर की बहू है वा, आधा हिस्सा तो लेवेगी। या ए तो ना चाहती अक वा आधा हिस्सा लेवे। अरे तू चाहवे के है, मन्ने तो आज ती नुए कोनी बेरा लाग लिया तेरा। मैं तो नू चाहूँ हूँ, वा इस घर तै लिकड़ जावे, अर जो जमीन प्रॉपर्टी है ना, वा अपणा नाम रह जाए, अपणे आण आली पीढ़ियां ने सुख हो जाएगा। अरे शर्म कर ले किमे। इसमें शर्म वाली कौन सी बात है? अपणा हक की लड़ाई सब लड़े हैं। अरे तू भी लुगाई है, जै काल नै या कहानी तेरे गेल बन रही होंदी, तो भाभी नू तेरे गेल करे, तो तने किसा फील होगा? मैं इतनी निरभाग ना सूं, अर ना मेरी इतनी फूटी किस्मत है। बाकी भाई माड़ा टाइम है बेचारी का। माड़ा टाइम आणा आया सै, नू ना आवे, मेरा ना आया, उसका क्यूकर आ गया? भाई उसने मारा के? तो? तो? जिसकी जिसी किस्मत होगी ना, वो उसका पूरा होगा। मेरे पे क्यों आवे है? मैं इसका बीन बजाएगा, कोई फायदा कोनी। तो क्यों बजावे है? टाल मारे। अर नू ना की जा सै, घर नू ना सै, नू ना मर लिया कने, काम भी सै करने। मामी, ठीक सै, मैं चालूं हूँ। चालै सै? हाँ, घरां जाऊँ हूँ। के बात भाई, घरां क्यों जा है? देखिए। अरे, तन्नै कै दिन होए आए नै मेरे यार, बोले घरां जाऊँ हूँ। मामा, सारी बात ठीक सै, लेकिन घर भी तो संभालना पड़ेगा। बेटा, घर घर ठीक सै, एक आध दिन और डट। अर मन्नै तो आड़ै तेरे ब्याह की बात चला रखी सै। मेरे ब्याह की बात है? हाँ। हाँ बेटा। तेरी माँ तै बात कर ली मन्नै। तो मामा, इबे मैं कड़ै बड्डा हो गया? क्यों, और तेरे ऊपर बड़ पीपल बधेंगे, बड्डा हो गया? मामा, इबे तो टाइम चाहिए और भी मन्नै। छोड़ दे बैग नै, टाइम के खड़्या हो गया इसनै। मामे, घरां तो जाणा पड़ेगा मन्नै। बेटा, चल्या जाइए घर नै, उड़ै घर पावैगा। बेटा, किसी बात करण लाग रहा है? वाए बात सै, पता तेणे भी तो थोड़ा सा काळजा दुखै सै। ले। तू समझता क्यों कोनी? देवर, मैं बताऊंगी के बात सै। हाँ भाभी। ये ना बतावै। हाँ, तम बता दो, मन्नै तो बेरा पटणा चाहिए बस। मामा ये बातां नै घुमाण लाग रही है, मामा भी ना साफ साफ बता देता हमें। हाँ, बता दे बढ़िया। जो तेरी भाभी थी ना, हाँ। भाई तेरी लुगाई बणैगी। परथाला पक्का कर दिया तेरा उसकै गेल्यां। मामी, के कहण लाग रही भाभी? हाँ, ठीक कहण लाग रही है बेटा। मन्नै आज तै हांसी नहीं देखी थी उसकै चेहरे पे। अर तै आया सै ना, जिब तो हम मुस्कुराई है बस। तो बेटा, भाभी, वा तो भाभी हंसै थी बस, मन्नै हंसा दी इसमें। बता, शादी का कौन सा प्रोग्राम रचना होता हमने? बेटा, एक बात मान ले, बस करेगा नहीं ब्याह। मामी ना, देवर। इसी बात करो तो हम ही बताओ, आप भाभी है, मैं बता। मेरी बात सुन, एक बात बता भाई, तन्नै भी जरूरत सै अर उसनै भी जरूरत सै, समझ गया? मामा, तू मेरी बात समझदा कोनी। अरे यो घर की घर में एक बात बता, वा सारी जिंदगी क्यूकर काटैगी? अर घर की घर में जब म्हारै न्यू की न्यू एक ओड़ नै छोरी बनकर, एक ओड़ नै बहू बनकर रह जाएगी, तो इसमें दिक्कत के सै? हाँ बेटा। सही कहा देवर। मामा। छवि है तेरे भाई की दिखेगी, अर मैं उड़ै जाके देखूंगी ना, तो या बेटी नहीं, मन्नै बेटा दिखेगा। अक मेरा बेटा दूर कोनी ना, उसकी नाम ही मिट जाएगी बेटा। मामी, तू होगी पागल है, अर सेती मना करै है। ना बेटा, मैं पागल कोनी हो रही, खा मेरे सिर की कसम। तू ब्याह करेगा ना, बता ना, तो देख लिए फिर। मामी, तू है ना मेरे तै ये वादे ना लेवै, मैं इन वादां नै ना निभाण पाया तो? निभावैगा, बोल तू, मन्नै पूरा विश्वास है मेरे भाणजे पे, ना कोनी करै तू। अरे बाबा, बेटा सुन। पहले कहवै थी, सोमबीर तै पूछ ले। एक बात बता, देख, हमनै तू अपणा बेटा मान के या बात सोची है, अर जब तू इसनै भी न्यू करेगा, म्हारे काळजे पै के बीतेगी? जब आया, जब तो बड़ी भाभी दिखै थी, इब भुगत ले नै, इब तो भुगतणी पड़ेगी, नाटण तै काम ना चालै। मेरे तो न्यू समझ में कोनी आ रहा, सारे घर क्या है, हो के गया? एकदम पागल क्यूकर हो सको ताम ए। पागल तू कोन्या देवर, पागल तो तू इन्नै बणा दिया तेरे मामा मामी नै। के बोलण लाग रही है? इसमें पागल आली कौन सी बात सै? हक की बात तो सै, घर की घर में बाळक सै, बिगाना क्यों ढूंढांगे हम? बताओ ना स्याणा। बेटा, एक बात बता, ये ठीक है तेरी मामी, घर की घर में बात बणन लाग रही। अर बेटा, एक बात बता, अरे हम ओड ओड आदमी किमे गलत थोड़ी सोचांगे, हैं? तो मामा, मेरी माँ नै के बोल्या? तेरी माँ तै मन्नै बात कर ली, अर तेरी माँ भी राजी सै इसमें, जब तो तेरे ताईं कही है। मनोज, उरै आ बेटा। स्याणा, यो काम करण का बस देर मत करो। ठीक सै मामी, जा मेरी माँ नै यहाँ भर दी। राजा बेटा। उरै ना। बेटी। इसनै आड़ै लेकर आज हम दोनों इसका की अपणे हाथ तै अपणी बेटी का कन्यादान करांगे। बाबू। तम दोनों खुशी खुशी अपणा जीवन जियो। आज मन्नै फेर मेरा बेटा मिल, अर आज तो मैं बहुत राजी। मन्नै बेटा भी मिल गया अर बेटी भी मिल गई। जब थारे ड्रामे खत्म हो गए हो तो खंदा दो भी नाड़त है। अरे पर चुप कोन्या रहा जांदा के? हैं? चबर, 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 चबर। इब तो तेरी मन की चाही होण लाग रही है। पड़गी होगी शांति कलेजे में। कोई बात ना, घणी मत कहवै बोड़िया ने। बाबू। बेटा। जुग जुग जियो। माँ। हाँ बेटा।